blood. First blood. तो हाय हेलो गाइस, आपके भाई आ चुके हैं आज एक और झकास वीडियो लेके। तो आज की वीडियो एकदम जोरदार होने वाला है, because आज की वीडियो में अपन मचाने वाला हन तबाही। तो अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगी तो लाइक, सब्सक्राइब एंड शेयर जरूर जरूर करिहा। और एक बात अउ कि अपन दो दोस्त है, जो बंदा है ओला मोर गिल्ड में जोड़ा, मोर गिल्ड बहुत खाली है, जल्दी फटाफट से मोर गिल्ड में रिक्वेस्ट मारे यार, तभे बनही यार वीडियो लोग भाई लोग यार। तो आज आपके भाई आ चुके हैं अब्बड़ दिन बाद, बोले तो बहुत दिन बाद आपके भाई फ्री फायर गेम ला खेलत है ओकर साथ। अरे बीड़ू भाई, अरे भाई साहब, 1v1 custom खेलत है यार, ओपी वाला मूवमेंट के साथ यार। भाई इतना सुंदर मूवमेंट है यार, मोला यकीन नहीं होत। बाप रे, देख तो गुलवा के अंदर से भाई साहब, ग्लू वॉल भी इतना फास्ट लगता है यार। पहली जिंदगी में पहली बार मैं कस्टम वाला वीडियो डालत हूँ यार, इसने यानी रिकॉर्डिंग होए वाला, तो मोला इतना अच्छा फील होथे, इतना अच्छा मूवमेंट दिखथे मोर के दिल खुश। देखबे देख, ए ददा रे, ए ददा रे मूवमेंट रे, बाबा रे, बाबा रे, राइट स्टार फाइल मोर करत रे, बघवा गेमिंग, हाय हाय, जिंदाबाद जिंदाबाद बीड़ू लोग। तो यार इसी मूवमेंट के साथ भाई लोग यार कुछ करो यार, लाइक, सब्सक्राइब, शेयर एंड क्या बोलते हैं, कछु कछु करो यार, तभे बनेगा यार भाई लोग यार। तो आज से मोरो गेम ह स्टार्ट हो गई, तब बुलावा एको झन छपरी यूट्यूबर ला, देखते हैं अपन इसको हराते हैं, थोड़ा थोड़ा मूवमेंट बता के थोड़ा थोड़ा बढ़िया लागी यार। अब तुमन कहत हो ये तो बघवा गेमिंग साला पहली बार इतना दिन बाद खेलत हे, कैसे इतना होशियारी मारे यार, होशियारी कैसे नहीं मारे यार, बीड़ू भाई लोग यार, बघवा गेमिंग को छोटा मोटा प्रो समझे क्या रे, नहीं ब्रांड, ब्रांड बघवा गेमिंग नाम नहीं ब्रांड, जानते यार भाई लोग, अगर मुंबई से तेरा भाई को देखने के लिए आते हैं यार बंदे लोग यार, भाई लोग यार। ये साला तो मोर पिछवाड़ा ल देखे भोंगरा कर दिस यार, पीछू फाट गे मोर दादा रे, भागा रे बाबा रे, साला यार, ये तो मोर ऊपर बाबा रे, ले तो कोरोना, अरे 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 कोरोना की याद आ गया, अरे स्काइलर पकड़ा तेरे भाई, अरे साला रश कर दे तो बाबा रे, बन गया, अरे स्काइलर से तो मैं बाहर जात हूँ, ग्लू वॉल लगा दो तो असन अभी तक वो वाला गेम रहती तो अभी तक निपट जा रहा तो हुआ, ये दे दे रे, गाय, अब मोर जान निकल गया बाबा, महू हाँ डैमेज दे, डैमेज दे, मेडिकिट, और गाय, महू ल बाँच बाबा, साला हतीस पुरोरी स्काइलर चला दे रहिस, एक गोली पतिस तो मैं खतम हो जा रहे, लेकिन महू अब हिम्मत नहीं हारेगा यार, बीड़ू लोग भागो, बघवा गेमिंग को छोटा मोटा आदमी समझे क्या यार, अरे बंदा हारा था, तेला जितवा दे, हर बार हेड पड़ गए, हेड पड़ गए, अब कहाँ जाबे, ले, ले, अरे भाई साहब, वो तो जोन फंस गया, अरे मोर एकर साथ एक राउंड एकदम फाइनल यार हो गया यार, फाइनल एक राउंड जीत दे यार, मैं तो यार एकदम यार फर्स्ट राउंड मजा आ गया, इसने जोन में हर बार मर जेतिस तो मोला खेले के कुछ फायदा नहीं होय, लेकिन पहली बार होथे, एक दो बार होथे का, लइका है थोड़ा, तब तोला समझाना चाहिए ना, बच्चा है, तोला कुछ सिखोना चाहिए, तेकर ले सिखो तभी खेल बढ़िया करके। मैं देख मूवमेंट देख तुमर उल्टा ग्लू वॉल उल्टा लग जाथे यार, बढ़िया बनथे मोरो मूवमेंट नहीं। वो छोटे मोटे आदमी नो है जो खेलत है आगे में, जो आशीष नाम से ना, छोटे मोटे आदमी नहीं है, मोर गिल्ड के मेन ए जाते का कथे यार, ओला गिल्ड के मेंबर नहीं, मेंबर तो ओला कथे कुछ नहीं, फुसियाल कथे तो समझ मेंबर, का कथे यार ओला यार, ऑफिसर, हाँ ऑफिसर है, मेन, मेन ऑफिसर, वो मोर गिल्ड अपन हिसाब से चलाथे समझ गिल्ड ले यार भाई यार। तब वो बोलिस अरे बघवा मतलब मोला का सकबे तें कथे, मोला देख मोरे गिल्ड म रहथे, अब मोला का सकबे चला हो जाए, हू हू ला ला झिंगा ला ला झिंगा ला ला हू हू कर चला मऊ कहे झिंगा ला ला भू भू कहे, अब पिछवाड़ा देते देहे तो एक बार तो मर गए, दूसरा बार मरी यार, बीड़ू भाई के रहत ले टेंशन क्यों लेता है यार, अमलेश नागेश के डायलॉग मार मार के महू पागल हो जात नहीं साला, पूरा लेड़वा कहत हो यानी तू गेजवा कहत हो ये बघवा गेमिंग ले। लेकिन मोला एक बात तो समझ नहीं आए, ये साला फ्री फायर खेले ले तक मजा का बात है यार। लो तो यार भाई लोग यार, थोड़ा तुमन देखत हो वीडियो, थोड़ा तक मजा का बात हुई, कमेंट करके एक बार बताओ यार। और बना तो नहीं है, तुमन थोड़ा चीटी को नहीं बताओ ना, अपन जो राय रखा काबर मजा आथे, कैसे कैसे, थोड़ा कुछ अपन जो एक्सपीरियंस, एक्सपीरियंस का, एक्सपीरियंस नहीं, एक्सपीरियंस बोलथे ओला, त कुछ होई ले बतावा कहते यार। त मतलब साला अति मजा आथे यार खेले ला, का बताओ यार। एकर लिए तो पढ़ाई लिखाई भी छोड़ सकत का डायलॉग यार, पढ़ाई मोर पेपर रहिस ना आईटीआई के, त 2-3 महीने ले बंद करते, काले वीडियो नहीं डालत रहे, समझे भाई। मोर आवाज ले सुन के साला मोला धमकी देत होही कहत होही, है नहीं? हाँ यार, लेकिन तभो ले मोला एक चीज अउ समझ नहीं आए, का चीज पता है? का चीज कहा ना एक बार कमेंट में, का चीज कहिहा त बताहा। ले बतात हूँ का चीज पता है, मैं जब भी जैसे बहुत दिन बाद फ्री फायर खेलथों ना, तो खेले ल धरथों ना, तो ये साला हेड परथे यार। मैं इसने चढ़ाथों ना, प्रैक्टिस जैसे प्रैक्टिस रहथे तो फटाफट परथे, मैं इसने चढ़ाथों ना तो पहली से ही मोर हेड परथे यार। तब मोला कुछ ऊपर ले जादू वाला कुछ मिले कि थोड़ा एक्सपीरियंस बढ़ गए हे मोर, कि थोड़ा कुछ एकर बारे में कुछ ज़्यादा ही नॉलेज है, एकर बारे में कुछ ज़्यादा नॉलेज हो गए, कौन करा का करना चाहिए, थोड़ा मोला समझ आ गए सही लागथे। लेकिन मोला अंदर से ना कुछ जादू दे हे, जादू वाला कागज, जादू एक का पिक्चर नहीं यार, वो धूप ला पीथे त जादू मिलथे ओला, हाँ वही वाला जादू के याद आथे। अरे भाई साहब, अरे जोन फंस गए, पता नहीं वो आगू में गाड़े, अरे वो जगमिक जगमिक करत हे, अरे यार, टैन टैन टैन, टार्जन, ओ टार्जन, आजा आजा कती, अरे अरे ये साला पीछू कती टांग दे यार, तो इच्छा देखो वीडियो रिवर्स कर देखा, तुमला समझ नहीं आया कि साला कती टांगिस, का करिस, कैसे मारिस यार, कुछ समझ नहीं आई। ओह मोला एक राउंड हरवा दिस, मैं का सोचत रहे जानथा, ओला 7-0 से हरवाहा कहत रहे, मौखी के लेड़वा पगलौनी, 7-0 से हरवाहा कहत रहे। और एक बार तो फर्स्ट हम जोन मर के और दूसरा में मोला मारिस, मतलब मैं ह लेड़वे तो का, मतलब जोजवा टाइप का यार, तुच मन यार जल्दी बतावा यार। अब मोरो मोबाइल ह डोकरी हो गए यार, हर काय नहीं एती ओती देख मूवमेंट बताए कस करो तो जगमी जब देख आघू म लग जाथे, अलग करा यार मोबाइल। लेकिन भाई यार पोको X3 pro max का, पोको X3 pro max का तो मोबाइल यार, पोको X3 ये काय का, वही ले लहा करके सोचा था यार भाई लोग यार। तो थोड़ा जानथा से यार पैसा कौड़ी नहीं है तो थोड़ा लेहल दिक्कत जात है भाई लोग यार। तुम लन थोड़ा का कहते ये बताता, का कहते भाई ला थोड़ा सपोर्ट करता तो नहीं ले डारते यार, तो तुमन के लिए वो अच्छा अच्छा वीडियो बनाते। लेकिन तुमन पूरे लेड़वा यार, साला कुछ नहीं करे यार, गेजवा का यार मोर वीडियो देखता ते मन पूरा। अरे यार मैं जो बोला था ना, just for a comedy bro, not दिल पे लेंगे से, दिल पे लिहा त लेड़वा कर लिहा, तेकर ले दिल पे मत लेवा, मस्त वीडियो के मजा लेवा, हंसी मजाक करा, कमेंट में अच्छा अच्छा प्यारा वाला गाली मत दिया यार, लेकिन थोड़ा दिक्कत होथे यार भाई साहब, फोन आथे यार, रुकिया थोड़ा सा। अरे अम्मा के फोन आ रहिस यार, वो का कहते जानथा यार, इंटरेस्टिंग बात तुमन ला सुनना चाहिए। दऊ कहाँ हस कहते, त मैं एदे गली तिबा हूँ अम्मा, गेम खेलत रहे थोड़ा कहीं, त का कहत जानथा, बहुत बेहतरीन बात है, आ भात खाबे बेटा कहते, त हाँ, हाँ, 5 मिनट बाद ना अभी आकर के गाली देथे यार, त थोड़ा यार बंदा डाउन करत भाई लोग यार, त थोड़ा ते का करबे ले ना, 5 मिनट बाद आत हूँ कहे, त ती गाली वो खा के थोड़ा माने हो, लेकिन गाली वो दी कैसे नहीं आ रहा हूँ यार। त गाली खाए के बाद अलग से एनर्जी आ गई यार, देखा है तो गाली खाए था, गए गए ओकर छाती में सीधा चढ़ा दे, ढा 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 ढा, बाबा बाबा, मोर ला हेड हेड मारे यार, पूरा यार एकदम रेड डॉट पूरा लगिस, मतलब थोड़ा थोड़ा रेड डॉट लगिस, लेकिन अति खतरा रेड डॉट लगिस। ते मैं यार थोड़ा गाली खाए के कुछ फायदा होइस यार भाई लगे, एक मैच जीत गए यार, ओकर हो चुके दो रन, बाप रे बराबरी टक्कर चलत यार। और मैं का सोचत जानता, 7-0 से हरवा रे लेड़वा, तो का सकी मोला कहत रहे, और ये मोला छपड़ी आते सनासन दे देते, का करबे यार, पूरा पोरो बन गया यार, बंदा बन यार। अरे नहीं खेलत तेकर ले यार, ऐसे नहीं मोला का एक बार का जीरो बार नहीं सकती यार भाई यार। मन मखी गाड़ी जैसे ही आशीष है नहीं, ये मोला का यानी मैं अभी कहे नहीं है जीरो बार में मोला का सकी है के, तो कहत हो अभी तो इतके तार दो बार हरवा दे हैं तो कैसे कुछ नहीं करे सकतस करके होशियारी दिखात हो नहीं, तो अभी मोर कर होशियारी दिखात हो कहत हो, अपन दिमाग हिसाब से बेचारा बुद्धि हिसाब से गोठियाई यार। अभी ना ए वीडियो ला अपलोड करहा ना, तो हो अब मोर वीडियो ल देखी त का कही जानता हो, तो स्वाभाविक बात, चल अब आ जा, बहुत जगह ही उतना टाइम नहीं सकत रहे, इससे मैं कहाँ काबा खेला यार, हारे पर मैं जाना थे शायद सकत। अरे भाई साहब, ये लोग ठीक मैं पूरा सादा ही सादा हेडशॉट मारे हुए यार, साथ साथ मतलब भिड़ू भाई लोग। अरे कुछ नहीं पड़ी यार, लेड़वा यार, कभू कभाल के पड़ जाते यार, जाना तो यार, अति दिन बाद खेलबे तो थोड़ा थोड़ा मिस्टेक होते रहते यार। अरे यार, कितना राउंड हो गया? मैं तीन बार जीत दे हूँ, दो बार जीती। अरे, 14 डैमेज, 14-15 डैमेज। तो MP40 भी अच्छा, अच्छा यार, पोकर धरे यार, का दिक्कत है? नेट चल दिस का ओकर? घर की भागत मौका का फायदा उठा। अरे, गुलवा लगा ली, समझ गया। काबर कि एकदम मैदान टाइप में खेलबे ना, तो थोड़ा बढ़िया बनथे, कहाँ से? अरे रे, बाप रे। लेकिन यार, कछु का मैं अपन जो गेम प्ले देखथों, तो मोला थोड़ा अच्छा लगथे, थोड़ा बढ़िया खेलथों करके थोड़ा ना, दिल में थोड़ा सुकून होथे, थोड़ा बढ़िया खेलथों टाइप लगथे। देखे, बढ़िया बैठ के एकदम गुलवा लगा, तुमन इसने लगा डारत हो यार, लेकिन मोरे इतना बढ़िया भी लगात हो यार, मैं तो ना लेड़वा थो ना का तुमन, लेकिन मैं मोर जो गेम प्ले ना, वो यानी खुद से मोला बढ़िया देखे दे, मूवमेंट देख बता अक्सर ले खुसर गए, कब नहीं कोई श्वासन आने कोई रहतीस, तब हो नहीं सके रहतीस नहीं। तो गाइस, अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगही तो लाइक, सब्सक्राइब एंड शेयर जरूर जरूर से करिहा। हाँ, सब्सक्राइब तो कर दे, अब मोला पता है मैं कहे से कथों तुमन तुरंत कर देता। बगल में जो घंटा टाइप है, बेल आइकन घंटा है, तेला ऑल में सेट करा। अपन जो मित्र है, तुमन के जो दोस्त है, तुमन के जो भाई है, तुमन के जो यार है, तुमन के जो बहन है, वो मतलब भी मोर वीडियो शेयर करा। जो फ्री फायर खेलते हैं ओनली है, ते मतलब जेला पहिया तेला झन शेयर करे, गाड़ी दे दिया सने साला कुछ काम नहीं करके। तो फाइनली गाइस, आपके भैया एकदम छाती में चढ़ा के मूड़ ला ढा ढा बबा बबा दे के ओकर खोपड़ी ला तोड़ फोड़ के एकदम क्लियर करके दो राउंड, सॉरी ब्रो, चार राउंड जीत चुके हूँ मैं हा, और अपन अब पांचवा राउंड की तैयारी कर रहे हैं। एक साथ मोर एकदम बेहतरीन वाला मूवमेंट देखत होइहा तुमन, एकदम बेहतरीन मूवमेंट बनथे यार, जानत तो है यार, कुछ अलग कुछ। भाई साहब, बाप रे, किंदर किंदर के ग्लू वाल लगाथे यार। अरे ऐसी बात पे यार भाई यार, आप लोग यार कुछ ना करो ना यार, कुछ तो करा यार, लाइक, कम से कम लाइक तो करा यार भाई लोग यार। तो गाइस, तुमन तो स्क्रीन में देखतेच होइहा यार कि ओकर हो चुके हैं दो राउंड, यानी हो चुके नहीं है, टोटल हो चुके हैं छह राउंड। तेमा चार राउंड तेरा भाई थारा भाई जोगिंदर बोले तो बघवा गेमिंग का है और दो राउंड उनका है। और भाई साहब इतना मारत है, बाप रे, महू यार जानथस ग्लू वाल के किंग हों। अरे अरे, लेढ़वा सही अती ओती लग जात है यार। और शुरू शुरू प्रैक्टिस हो, ए ए, वाह, एक नंबर ग्लू वाल ओपी। ए ए, अरे अरे भाई, ओ भाई, चल तोर लिए ताली बजा यार, ताली, आशीष भाई के लिए ताली बजाओ, ताली। जोरदार हमारा आशीष भाई के लिए ताली होए के बाद आ चुके हूँ फिर से मैं नेक्स्ट राउंड। अरे बाबा रे, ऊपर ले गिर गए रे, ददा रे, छाती बुकल बहा दी, गोड़ हाथ नहीं टूटिस त असन टूट जा रहे नहीं होते के ऊपर, लेकिन ले जानथस यार, कुछ खतरा यार, कुछ अलग खेलतिस यार। वो देख ना, देख, वो दे ऊपर में है, अब आतिस नहीं यार, धड़ाधड़ सांसन मोर गाले। अरे बाबा, ये दादा, मैं तो डरा गया। बाबा रे, 4-4 के कगार में आ चुके हैं मैच। दादा, अब कुछ अलग, कुछ अब थोड़ा खतरा सीन बताए ल पड़े। मैं उतना नहीं, मतलब बच्चा के जैसे ओकर साथ खेलत रहे। ए ए, बाप रे, उचक के देथे, ओकर छाती बुकल चढ़ा के भबा भबा हो गया यार। वो बेचारा बका के जख्मी जख्मी करे, एक बार मार देना सीधा छाती में कूद के भबा भबा ढटा ढट देथे। तो वो बेचारा बका का करी यार, आगू में सीधा M10 ज्यादा लाल कलर एकदम टॉप, अभी के डेट में एकदम टॉप में समझ, लाल कलर की स्किन है। बड़े बड़े जो तोर M10 है ना, अभी का कहते पूरा मैक्स लेवल 7-8 लेवल वाला, ओला त ओह तलक नहीं सकेला। हाँ, लाल कलर के में कुछ अलग ही जलवा है मैं यार। थोड़ा गोलवा बना के घेरे ल पड़ही यार, कुछ थोड़ा सा यानी सेटिंग गड़बड़ा गे, थोड़ा सा बनाए ल पड़ही। तुमन ला सेटिंग नहीं दिखत होही, काबर कि एरा स्क्रीन रिकॉर्डिंग चलत दूसरा मोबाइल के, दूसरा कोई के मोबाइल में यह रिकॉर्डिंग होत हे, तेकर तुमन ला दिखत। मैं पूरा सेटिंग अभी करत हूँ, त थोड़ा बने रहा मोर बघवा गेमिंग यूट्यूब चैनल मा। फिर से बोलत हूँ कि अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगही त लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा और अपन जो दोस्त रहे, जो दोस्त है, जो मित्र है, जो भाई है, जो बंधु है, ओला तुमन जरूर जरूर शेयर करिहा। अरे अरे, ए ए ए, चढ़ा दे रहे लेकिन नहीं पाइस यार, काबर कि ओकर मूड थोड़ा डगमगा गे ना, एती ओती के। अरे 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 अरे, कैसे जख्मी जख्मी, वो मोर ले वो पागल है, देख ना कैसे करत है, वो जल्दी मारतिस नहीं मोला। अरे अरे, देख अब इतनी भागत है। अरे छोटू, आ ना यार, ब्रदर यार, भाई यार, जल्दी आ जा यार, सनासन मारपीट करे, खत्म कर मैच ला। चल, कहाँ से कहाँ, चल चल निकल। ए देख, ए देख, कैसे खेलथे यार, एकदम जोजवा सही खेलथे। कहाँ गइस यार? इसीलिए तो मेरा दिल धुकुर पुकुर करता है यार, पीछू ले आके मार दिही त बका नहीं जामा। ए ए ए, भाई साहब, 32 के यार, OP in the chat guys, OP बोलती पब्लिक गाइस। अरे भाई, ओ ओ ओ, अगर मारी दे, ए बार नहीं बाँचों, पक्का नहीं बाँचों मैं, इतना हेल्थ में कहाँ बाँचों? गए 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 गए, वो बेचारा रश करत हे। चल चल चल, ए ए, वाह, हेड पड़े, अब मोला रश करने, मोर तो हेल्थ पूरा हो गया। अब कहाँ जाबे छोटू, बच के, बच के कहाँ जाबे मोरे बेटा रे, टन। अरे अरे अरे, हाँ भैया जी, दू गोली मारे, कैसे नहीं पड़ी? ए दे पर गे, हाय, ओ ढिंका चिका, ढिंका चिका, छह राउंड हो गए रे, ढिंका चिका रे। ओहो, लला लला, झिंगा लला, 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 भाई, जो आशीष है, ओकर लिए अब तो do and die के सिचुएशन आ चुके हैं, मर या मार के सिचुएशन है ओकर करा। अब ओह कैसे खेलत हे, कैसे यानी लुका खेलत हे, कि सीधा रश करत हे, कि अपन जो दिमाग है, जो बुद्धि है, ओला लगा के खेलत हे, कि अपन जोश में खेलत हे, ओला वोइच जानही। लेकिन मैं ए सीन बर, अगर मोर चार, यानी मोला मारे से मोर 6 बजे मोर लास्ट मैच रहतिस, तो मैं थोड़ा दिमाग लगा के खेलते, त ओहू ला दिमाग लगा के खेलना चाहिए। और थोड़ा मोला रश मत करे, काबर कि यार जानथस MP40 धरे यार, पोकर MP40 भाई, जाने माने बड़े बड़े हस्ती ह नहीं सका पोकर MP40 ला। तोर अंडू फंडू थोड़ी ना से कि कोबरा तलक ला नहीं सका। ए दे आगू में आगे देख, सीधा हीरो से ग्लू वाल तलक नहीं लगाते, तब कैसे करबे यार, मारे ला पड़ी। अब सीधा मोर आगू में हपचा जाते, तो कहाँ से कहाँ छोड़ू, कहाँ से कहाँ, जल्दी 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 निकल निकल, थोड़ी चिटकुनी। ओहो, बच के बच के बच के, चढ़ा दे, लेकिन MP40 में चढ़ा, ए, अब नहीं भागे, अब नहीं भागे, हेड पड़ी, कहाँ बाची, एकर तो पूरा गए हो गए बेचारा, गए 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 इमोट के साथ। लोल भाई साहब, देख यहाँ पर बघवा के साथ घोड़ा, बाप रे, धुम्मा चले भाई।